नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्
कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे
अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्
गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि
सर्वे प्रणम्येश देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यं प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येश देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यं प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं
सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रम् लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तम्। भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथम् जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशम् निराधारमाधारमेकं परेशम् भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यम्। भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथम् सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रम् लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तम्।
भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतुं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतुं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि
भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं
गुणागार संसार पारं नतोऽहम् तुषाराद्रिसंकाशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रम् लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहम् तुषाराद्रिसंकाशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि
यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येश देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम्
विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतुं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यम् भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं
सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतुं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यं प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतुं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं
भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं
संसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रम् लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतुं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकम् तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम् नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतुं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं
प्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्भोधिपोतुं शरणं प्रपद्ये। यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि। न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि। अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम्। नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढम् गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्
निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालम् गुणागारसंसारपारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनःशैलरत्नार्धकण्ठं त्रिनेत्रं लसत्पिन्नकं स्वर्णगङ्गाधरं तं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकालं गणेशाधिनाथं जगद्व्यापकं विश्ववन्द्यं सुरेशं निराधारमाधारमेकं परेशं भवाम्बोधिपोतं शरणं प्रपद्ये यत्पभूतानि भूतानि यान्ति येन जातानि जीवन्ति पुण्यनि यत्रेन्ति सर्वे प्रणम्येष देवं तमेवं जगद्वन्द्यमीशं नमामि न यत्र प्रभुं नापि दैत्यं न देवं न यत्र स्वर्गं नापि नरकं न लोकं तदप्यप्रमेयं प्रपञ्चं परं त्वां भवाब्धिं परं पारगं त्वां नमामि अर्चितं प्रचुरं भूतभावप्रपञ्चे अविनाशि परं पापनाशं परेशं गिरिशं महेशं सुरेशं त्रिलोक्यं भजेऽहं सदा शङ्करं शान्तरूपम् नमः शङ्कराय स्मरहारिणे नित्यम् प्रभुं शूलपाणिं खगेन्द्राधिरूढं गङ्गाधरं ध्यायामितं विश्वनाथं सदा भावयामि भवानीपतिं तम्।